ऐसन इंग्लिश ड्रेस धमकावती रहे 15 सेकंड में दिखावती रहे इंग्लिश ड्रेस धमकावती रहे 15 सेकंड में दिखावती रहे। अब जिंदगी हो गईल झंड रे अरे झंड रे ब्यूटी रूपलिया कमर अब कैसे हिलाई टिकटॉक हो गईल बंद रे ब्यूटी रूपलिया कमर अब कैसे हिलाई टिकटॉक हो गईल बंद रे। मिक्स बाय पल्लवी रिकॉर्डिंग स्टूडियो परसा बाजार। करे ना हो कुछ धरे ना हो दिन भर ही में रहत रहे लागल कुछ सूझे ना हो कुछ बुझे ना हो यही चक्कर में भइल बिया पागल कुछ करे ना हो कुछ धरे ना हो दिन भर ही में रहत रहे लागल कुछ सूझे ना हो कुछ बुझे ना हो यही चक्कर में भइल बिया पागल। अब चलत सुई दवाई टिकटॉक कैसे बनाई जाके यूपी चाहे झारखंड रे हर खंड रे माही मनीषा कमर अब कैसे हिलाई टिकटॉक हो गईल बंद रे माही मनीषा कमर अब कैसे हिलाई टिकटॉक हो गईल बंद रे। परसा बाजार। मिक्स बाय पल्लवी रिकॉर्डिंग स्टूडियो परसा बाजार। मुस्कुरात रहे हो सारा मात रहे हो यही आधा पोलो रहे फीदा नहीं पाता रहे एमे घाटा रहे कब हो जाई टिकटॉक अरे हाय मुस्कुरात रहे हो सारा मात रहे हो यही आधा पोलो रहे फीदा नहीं पाता रहे एमे घाटा रहे कब हो जाई टिकटॉक तारीख के सबर को हद समझाई अब सीखे के पारी सिलाई लालू बिट्टू मनुली है खबर रे अरे खबर रे ब्यूटी रूपलिया कमर अब कैसे हिलाई टिकटॉक हो गईल बंद रे ब्यूटी रूपलिया कमर अब कैसे हिलाई टिकटॉक हो गईल बंद रे। मिक्स बाय पल्लवी रिकॉर्डिंग स्टूडियो परसा बाजार।